मामू गो आमे जे नारी माने चार प्रकार नारी अछु आमे काय काय नारी अछु जे कहबे अरे के नारी विधवा हे करी ताकर मनुष्य ठाई करी विधवा हे थिले से नारी ना कहला जे हे छन जे कहबे एटा तो संभव नै से मनुष्य ठाई के स्त्री गुटे विधवा हेसी नारी बोले संसार दुई प्रकार थी आमे जानि समस्त जानि छ काली और गुरी अरे चार प्रकार छन बोलबाटा फिर ताकर गुंचलन केनता थिबा जे गुंचलन के मार देखि छे होय मामुगा पेचक सुरनाम पंजुरी शोभित मुल्लुक सूर्यतेय पेचक सुरनाम पंजुरी शोभित उल्लुक सूर्यतेय इमा पर पेचा चढ़े हेगरी का बोलु छे जानि छ मामू सुनार पंजरी भितरा बसरा में केडे सुंदर दिसमी बोलु छे काही काइचो काही मणि काही घुड़ा मुत पइडा पानी से तू सारी पटे किंबा स्वा पटे हेले कनो सुंदर दिसबा सुनार पंजरी भितरा को मामू पेचा चढ़े रहला भल दिसबा तू हेला कहो पेचा का करो नहीं नहीं कहि जाहे तोर पिला के पेचा बोले भी पेचा के पेचा नहीं बोलथु पेचा जदी गोगाला वाले मनुष्य के विपद गुड़ा से एटा भी जानि छ हां है बोर पेचा हे केभे दिन बेलिया किछि नहीं खे हां मोरी पछे जबा दिन बेलिया नहीं खे हां रातिर बेलिया से बुलवा बेले से केनता लोकटे हिथिबा अरे मूर्खर आगरे बेदर बिदर अंध की देखे दर्पण कुकुर को यज्ञ की विनिमय काको की स्मरण राम भावर सखा बो सखा मूर्खर आगरे बेदर विचार अंध की देखे दर्पण कुकुर को यज्ञ की विनिमय काको की स्मरण राम जदि गोटे मूर्खटे हिथिबा हे केभे वेद पुराण शास्त्र किछि नै जाने सखा हे काना कोना लोग देखि परबा के हे सब फोटो लहटे मूर्ख जहा कोना ता जदि जेना राम नाम चालिथिबा षडाक्षर महामंत्र चालिथिबा जेने भागवत चालुथिबा सेना मूर्खटे बसी करी का करथिबा फरदले हटोथिबा सब फोटो देखता है लटा टेंगा आइजन का याडे भागवत चालिथिबा सुंदर हिसाबे आ तो बोले बढ़लो बोला पारे गोविंद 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 पदु गलुछि म सेम करंद पान करी हेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी को पयरे मन मथाउ निरंतरे मन निरंतरे थाउ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धर हे माधव प्रसाद दियो होइरा प्रसाद बटा होचे के भागवत तो जेते बेले पंडित माने एटा वेद भागवत चाली थिबा सेना मूर्ख का बोलबा एंछु गोविंद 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 सुकाची गुड़ी खड़ा बुंद जेन दिनु हेली ब्रह्मचारी छाड़ी नहीं पारे सिका झूरी आश्रम नामे बदरिका बेल बुड़ले दुटा पाउच पका कार्तिक पूर्णमीर दिन अलुआ भात झूरी तुन भल बुझो जुबती केनता एंता भागवत सब गाना तते बुझे जीवु मा जो पैसा दे कथा अच्छे पर सखा माता शत्रु पिता बैर जनमानन पठ्यते न शुभंति शोभा मध्य हंस मध्य बकजथा बोले माता शत्रु पिता बैरी बैरी बोले क्या थिल बैरी माने मां बैरी बोले से झुरी के कुड़ा बाटा हेटा बैरी कसना बैरी माने शत्रु नहीं मु बैरी झुरी वाला के बाती वाला खासे कि छुआर शत्रु का थिल लगी सन मां बापा हे अरे 10 मास 10 दिन धरी गिरी गर्भे धरी गिरी मां जन्म करि पारुछे लालन पालन करि गिरी बढ़ी पारुछे और छुआ के जदी पाठ के पढ़ी नहीं पारले मां बापा बेले हेटा मां बापा न छुआर शत्रु माता शत्रु पिता बैरी जेनो बालन पाठ्यते न शोभंति सभा मध्ये एंता गुडे सभाटे पंडित सभाते बसिथिबे से जगह मूर्ख गुडे एंता बसिथिले सुंदर देखा जासे
ন শোভন্তি সভা মধ্যে হংস মধ্যে বক যথা যেন্তা গোটে জায়গায় রাজহংস মানে 5 ফুট চলুথিবে হ্যাঁ সে জায়গায় বক পড়ে যাবার মুই হংস পাল্টিমি বেলে হবা হেবা কে রাইফ সাঙ্গে বলো দুতি ঘরে হেন্তাটা এই বকে কেতে যেতে কষ্ট দেখিথিব কিন্তু ধুমা ভটিয়া বহুত লটফটিয়া মামু গাও আগ জ্ঞানী সিনা জানে জ্ঞান মার্গ কথা মূর্খ কি পারিব কহি রম্বা কি জানিব কুলর স্বাদ কুকুর খাউছি দহি গুটে কথা মামু গুটে খোলা ছানি মানকু আবর্জনা কুণ্ড মানকু দেখিথিব খড়িয়া খপরা মানে পকা হিতিছি গো সে তু কেভর কুহাথির ফোন ফোনালাডা থিসি সে তোরা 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 কুকুর পটি আসবা সে মোর কুহাথির কে চাক চাক চাটবা কুকুর কামলসি জানিছু কেতে দিনু হে দহি পাউছে যে খাউছে মলসি হেলে কুকুর কুহাথির আর জনানি ওই কুহাতির বলিনি জান মাননো পচরে ডাক্তার বাবু কে জানিছু কহেবা এ কুহাতির বলছি আমি জানটা পচরাইছু জানিথিবে বেলা কহেবে হ্যাঁ সখা খালি চারটা নারী বলছো চারটা নারী সে সখা অনেক প্রকার নারী অছ সে নারী মানকর ভিতর কাহাকে বিহা হেলে ভল আর কাহাকে বিহা হেলে খারাপ হসি আর কেন নারী কেনতা বাসনা আছে অষ্টকুদন্তি যদি পিঙ্গলাক্ষুল মঞ্চ দহি যদি তাম্রকে উচ্চ কপালি যদি জানু লগ্না তাকু ন বিবাহিতা ন রাজকন্যা কানা অষ্টকুদন্তি কুদন্তি এতকিটা ঝিওকে বিহা নেই হেবু কেনতা কেনতা বলম বুঝো তো মতে ঠিক বিপদ গুড়াসি কেনতা বলে বুঝো অষ্টকুদন্তি অষ্টকুদন্তি বলে কানা দাঁতিরিটা এ গাগু হেটাকে বিহা নেই হেবু কে ভাবি হেবু হেটা কেন করে বিহা হেবু কানা হেবু বলতা আরে পিলা গুটে সুন্দর ও দিস্তি আমার ডোন নাচি ওছু হ্যাঁ নাচরিটা একটা বিহাতি মাগনি আমার ডোন নাচি ওছু সুই থিয়া গেলকে দাঁত কে নিকলে সিধ না গই হ্যাঁ এটা আমরা চেতি চার দেখি হসুছে রে বলবা চোর যা ভিতর কে চোর মনে চর হয় চর বলে আওয়াজ হ্যাঁ তোর আইডিয়া भी ঠিক আছে অষ্টকুদন্তি যদি পিঙ্গলাক্ষী যেন যেন ঝিওর এক যদি লাল লাল দিস্তিবা রকত রকত ভলিয়া দিসুথিবা তাহাকে বি বিহানি হবো হেবু কাঁদজি হ্যাঁ তো মা দুর্গা পাল্টিলা ভলিয়া দিস্তু দেখি যাকে এটা তো অধা দিনে তোর জীবন জীবা বুয়া কো হেনতা হ্যাঁ অষ্টকুদন্তি যদি পিঙ্গলাক্ষী মঞ্চ দেহি যদি তাম্রকেশী আমলো কেসি বলে যেন টুকেল তার মুড়র বাল যদি তোমা বন্যা দিস্তিবা তাহাকে বিহানি হবো বঢ়িয়া বয় আজকালি হেটা কেন করে বঢ়িয়া আজকালি গোল্ডেন কলর সোনালি কলর মানে মারুছন হ্যাঁ। হ্যাঁ তো পুরা ফিটিং দিছবা ক্লিয়ার আছে পুরা এটা আর গুটে কথা উচ্চ কপালে যদি জানো লগ্না যার কপাল যদি ডেরি হইথিবা মোটরসাইকেলে যেন্তা যৌথব হেলমেট পিন্ধলা যেন্তা দিস্তিছি গুটে গুটে টুকেল আমার পন্নি পিটার মিত্র ই দুতির হলিয়া হেলম ইল দান্তা কে হয় হয় হেন্তা দিস্তি উচ্চ কপালি যদি জানো লগ্না যেন টুকেল যদি চালি যাইথিবা চালি গলা বেলে আঠু এন্তা রোট আট পট পট ফুটুথিবা তুই আঠু এন্তা ঠটে হউথিবা রেতি হউথিবা এটা বঢ়িয়া বো হে গুড়র ময়লা মানে ছাড়বা রেতি হে সাগুন ঘিনানি পড়ে ন এটা টুকেল দেখি গলে তুই জীব তো টুকেল দেখি আর কেনলা করমি সে নি দেখি এন্দার মধ্যে বিহানে হবো কেবল বিহা হবার কথা শ্যাম সুকে শীতন মধ্যে যুক্ত গভীর নাভি সমদন্ত পন্তি শুভ্রাঙ্গ বেণী সগতি সছিলা এটা বলা হো মতে বুঝো টিকে রানী বুঝি পালনি শ্যাম সুকে শ্যামা সুকল সি বলে বলে পহলা টুকেল দেখি গলে হ্যাঁ তুমি কানা কে দেখছ পহলা পহলা হয় টুকেল দেখি গেলে তার মুহ কে দেখনি হ্যাঁ মুহ দেখলে ফেলে বকা দেখবু সে মই মুহ কে যদি দেখবো 10-15 মিনিট লাগি ফ্রেন্ড লভলি কেতে চকচক कर देसी বলে নাদি পাউডার মে বাহার জেগে हां ए कालीटा भी गुरी चरचरा दिसबा आमे जनता पाउडर टिक माखी देछु হলিয়া এন্দা গুলা চরচর দি हां हेंता জাম জাম গুরি নি গাইরা 5 मिनिट लगी पूरा हैंडसम दिसबा पहला टोकेन देखि गले पास के नि जीवो पहला दुरिया रे थिवो दुरिया रे थिवो जे टोकेल के देखबो पहला काना के देखबो पहला तार मुडर बाल के देखबो बाल कोयरा दिसुछे ना कोला दिसुछे जो कलर कोला बाल जना पड़बा जदी कोला झे झे दिसुथिबा आठु तले पडुथिबा हेटा होचे एक नंबर हां गभीर नाभि समदंत पंती फिर गुटे जिनिस के अनुमान करबो तार बुड़की के देखबो पहला ओरे बड़ा तू टुकेल देखि गलु जीबू तार नहीं बोल के देखावा के नी धरते नागी हेटा जना फसे गभीर नाभि समदंत पंती शुभ्रांग बेणी सगति ससिला बाल के जदी बेणी डे पारि दिथवा सखा नाकसाब जनता फेन तुल्ले फो फो करसी लहरु थिसी तार बेणी भी हंता लहरु थिवा हां उत्तम कुले कन्या बरी विवाह होइबनी ती नारी इडार खुरी के ना जे बदलाबो जहा के बिहा हेबू मारे नबो
পারে না বেচুক হ্যাঁ যেতে খরচা হবে হ্যাঁ আর দুটি ঘরে যেটা পচরুছন চার প্রকার নারী পচরুছন পদ্মিনী হস্তিনী চিত্রিণী এবং শঙ্খিনী কাহার গুঞ্চলন কেন্দ্র আছে আগো পদ্মিনী নারীর যেতেক গুণ আহা পদ্মিনী নারীর যেতেক গুণ বুঝাই কহুছন্তি ভগবান আগো পাদঙ্গুষ্ঠী অটা স্বরূপুণ পাদঙ্গুষ্ঠী অটা স্বরূপুণ পিক কোকিল বচনা সে নারী যাহার অগ্রহে রহিথিব আগো সে নারী যাহার অগ্রহে রহিথিব চহটি উঠে বাসনা সে স্ত্রী পদ্মিনী কহন্তি সিনা सखा पद्मिनी स्त्री देखू जे पहला तार गुड़र पहा दुटा छोट छोट दिसतिबा तार अंगुठ माने छोट छोट दिसतिबा पाद अंगुष्ठी अंटा सरपुण जेते मोटा थिले भी तार अंटा गुटे बिल्कुल मुठा एडी थिबा डमरू सदस्य दिसतिबा हां पिको कोकिल बचना जेन जगह ना जदी कथा पदे कहूथिबा सखा मोहरस खाले जंता मधुर लागसी तार कथा पदे भी हंता मधुर लागला হয় হয় এটা হচ্ছে পদ্মিনী স্ত্রী আসিগলা 2 নম্বর আগর চিত্রাণীর কথা শুনে এথর চিত্রাণীর কথা শুনে এথর মৃদু মৃদু হসি অতি মধুর চাহানি ছোটকে মহে সংসার পুঞ্জা পুঞ্জা কেশ চক্ষু পতর চিত্রাণী স্ত্রীকে দেখো তার এক পতা মনকে পুরা पच के पुंजा पुंजा पाल थिवा बोले बने मोटा आकार थिवा पूरा बन देता होय होय आगो चित्रणीर कथा सुनो थर मृदु मृदु हसी अति मधुर सब बेले हसुथिवा ना मुल मुल हसुथिवा ना मोलमोली होलिया हां मृदु मृदु हसी अति मधुर चाहणी छोट के मोह संसार आगो पुंजा पुंजा के चक्षु पतार केसरी कोटि प्रकार से नारी जहार गृह रहिथिवो मुख बिलास ताहार अनुक्षण राजलक्ष्मी परिमाण এটা হলা চিত্রাণী স্ত্রী আর 3 নম্বর আগো হস্তানি নারীর যেতে গুণ বুঝাই কহুছন্তি নারায়ণ হস্তানি নারীর যেতে গুণ বুঝাই কহুছন্তি নারায়ণ আহা গমন অতি সধীর মত গমনি সে চালি আসুথিব বসন্ত কাল সমীর ধীর ধীর হস্তি প্রায় গতি তার আগ নয়ন কুলবন্তী টিম্ব ফল বচন কোকিল নিঃশ্বাস ধীর গজ গমনে যা গৃহরে থাই লক্ষ্মী শোধা বেলে তা পাশে থাই তোতে কহুছে বুঝাই গদুতিকা হস্তানি নারীটি এহি सखा इटा हला 3 नंबर हस्तिनी नारी जते इमरजेंसी भी हो सखा केबे हर परे चलिबो नहीं सदा बेले धीरे धीरे चालुथिवा धीरे धीरे कथा कहूथिवा धीरे धीरे निश्वास टाणुथिवा सब बेले तार चाली भी धीरे धीरे हां हां हाथी जनता होली होली जासी हंता धीरे धीरे होली होली चाटी भी नहीं मोरे ना लागे तमर घर बहुंदा चाल सन ती हमर घर के देखिछु ठीक हो तो आसी वाला 4 नंबर आगो संख्याणीर कथा शुण एथर शंख प्राय बाजे पाटी ताहार
ସଂକେଣୀର କଥା ଶୁଣ ଏଥର ଶଙ୍ଖ ପ୍ରାୟ ବାଜ ପାଟି ତାହାର ଅନୁକ୍ଷଣେ ପୁରୁଷ ସଙ୍ଗେ କରେ କଲି ସେ ନାରୀ ଛୁଇଁଲେ ଯେ ବଣନର ସଂକ୍ଷିଣୀ ନାରୀକେ ଦେଖିଲେ ଜାନବୁ ଯେ ଏଇଟା ଏଇଟା ଆମରି ଗାନ ଯଦି ଥିବା କଥା ହଉଥିବା କିଛି ନାହିଁ ହେଲେ ବି 6 କିଲୋମିଟର ତାର ଆବାଜ ଯିବା ଏ ସବୁବେଲେ କଲକଲିଟା ମନୁଷ ଯଦି ପଦେ କହିଲା ବେଲେ ସେ 10 ପଦ କହିବା ହଁ ସାମାନ୍ୟ ଛୋଟ କଥା ଗୋଟେ କଲ ଲାଗି 7 ଦିନ ତक ମୁହ ଫୁଲାବା এটা সংকিনী স্ত্রী সে নারীকে যে যদি বিহা হয়েছে সখা 80 বরস জীবার জাগাতি 30-35 রে খতম হয়ে যাব সব বেলে কলর কলর হেলে আর হেলু না যাহা কুতু আনি অছু শাড়ি সংখ্যা দেই সে স্ত্রী খাইব ততে কাল রূপী হই आमे नारी बोली आनुछु नारी नुहे से नारायणी माँ मान साक्षात लक्ष्मी प्रतिमा सब बेले स्वामी सेवा करवाटा ही नारी धर्म आजकल केहन मानबार आग संकेणीर कथा सुन एथर शंख प्राय बाज पाटी ताहार लागला छाण अनुक्षण पुरुष संगे करे कली से नारी छिले जे बण नर आयुष तुटे ताहार गदुतिका से नारी को मोर जुहार आगो चारि जाति नारी दली बुझाई पद्मिनी राधा गुनी जटई लक्ष्मी नारायण संसार पुण एक ब्रह्म द्वितीय नास्ति आगो सुना मणिर रचन गदुतिका कटापाली तांकर ग्राम भांगी देलु रे धन मोर भावर बंधन होए होए हजी गला रे धन मोर आखिर सपन हाथी लगी तो झुमरा रुसुट के नहीं देला अरे भांगी देलु रे धन मोर भावर बंधन चिड़ी गला रे धन मोर मनर मिलन हजी गला रे धन मोर आखिर सपन पिटी गला रे धन मोर बिहा लगन चाचा भोक्स जाऊचे मरुड़ी कड़कड़ कर कलज भना जाऊचे मोर चिड़ी चाचा भोक्स जाऊचे मरुड़ी कड़कड़ कर कलज भना जाऊचे मोर चिड़ी अरे चाचा कर जाऊचे उड़ी मोर जीवन भांगी देलु रे धन मोर भावर बंधन हजी गला रे धन मोर आखिर सपन
सखा आशा के भेने रखबो जने के मोर निजर लोग बोली के विश्वास नहीं करबो विश्वास रे सबे विष देसन स्नेहरु अधिक स्नेह हेले से जगह रे कीट होई जासी हां अरे चला बट के मोर चाली चुटा कलु छानी रे लगालु जुएर धन मोर थान बसा गला जली गढ़ा मंदिर के अधा गढ़ा कलु पीरतिर मोहरा ढाली रे धन मोर मंदिर गला भुसुनी चला बट के मोर चाली चुटा कलु छानी रे लगालु जुएर धन मोर थान बसा गला जली गढ़ा मंदिर के अधा गढ़ा कलु पीरतिर मोहरा ढाली रे धन मोर मंदिर गला भुसुनी चारिदी गला के मते अंधार अंधार दुख पानी गरजने लागू अच्छे डर चारिदी गला के मते अंधार अंधार ई दुख पानी गरजने लागू अच्छे डर अरे घन घन मारे बिजुली पुड़े जुबा जुबन भांगी देलु रे धन मोर बाबर बंधन चिड़ी गला रे धन मनर मिलन आहा जगत पुराण जे करे भक्षण ताकू जे करे भक्षण तार प्रतिध्वज श्री पद्म कमले सदा मोर निवेदन सखा जगतर पुराण है कि पवन पवन को भक्षण करे सर्प को भक्षण करे गरुड़ एवं गरुड़ पृष्ठ विराजमान करते से प्रभु गलगा विष्णु नारायण से ही प्रभु जगत बंदन नारायण कलार सम्मान रखी द्वितीय एवं कृष्ण अभिनय आज्ञा किछि टंका प्रदान करछंती तत्संगे आज्ञा जने द्वितीय अभिनय किछि टंका प्रदान करछंती भगवान तंकर सर्व दुख निवारण करंत बोलन देवर हरि बोल दुख जय सुख प्राप्त होलन देवर हरि बोल सदा सर्वदा हरि भक्तिर मन बोलन देवर।